ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। प्रदेश के 6000 ले जादा प्राथमिक स्कूल मन म अवइया सत्र ले बालवाड़ी के संचालन करे जाही। डीएनबी कोर्स बर रायपुर, कांकेर अउ सूरजपुर स्थित जिला अस्पताल मन ल 2 साल के पोस्ट एमबीबीएस डिप्लोमा पाठ्यक्रम बर नई दिल्ली ले मान्यता मिल गे हे। अउ 67वां सीनियर नेशनल बॉल बैडमिंटन चैंपियनशिप बर छत्तीसगढ़ के पुरुष अउ महिला टीम के घोषणा कर दे गे हे। ये प्रतियोगिता 2 मार्च ले कर्नाटक म शुरू होही। अब समाचार विस्तार ले। प्रदेश के 6000 ले जादा प्राथमिक स्कूल मन म अवइया सत्र ले बालवाड़ी के संचालन करे जाही। एमा 5 ले 6 साल के उमर के लइका मन ल प्रवेश दे जाही। एखर बर स्कूल शिक्षा विभाग डहार ले मानक संचालन प्रक्रिया जारी कर दे गे हे। स्कूल शिक्षा विभाग के प्रमुख सचिव डॉक्टर आलोक शुक्ला ह जिला कलेक्टर मन ल बालवाड़ी के मानक संचालन प्रक्रिया के मुताबिक जरूरी कार्रवाई करे बर केहे हवय। कलेक्टर मन ल जारी मानक संचालन प्रक्रिया म केहे गे हे कि बाल्यावस्था म लइका मन के तेजी ले शारीरिक अउ मानसिक विकास होथे, जेखर सेती लइका मन ल खेल-खेल म सीखे बर आगू लाए जाए। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन हे कि बछर 2022-23 के बजट ह 21वीं सदी के भारत के विकास के गति शक्ति बना ले हे। गति शक्ति योजना के कल्पना अउ बजट म राखे गे प्रावधान उपर वेबिनार ल संबोधित करत प्रधानमंत्री ह किहीन कि आधारभूत संरचना उपर आधारित विकास ले देश के अर्थव्यवस्था मजबूत होही अउ रोजगार के नवा मौका मिलही। आज राष्ट्रीय विज्ञान दिवस हरय। हर साल 28 फरवरी के रमन प्रभाव खोज के सुरता म ए दिन ल मनाए जाथे। आजे के दिन भारतीय भौतिक विज्ञानी सर सीवी रमन ह रमन प्रभाव के खोज के घोषणा करे रिहीन। ए खोज बर ओमन ल बछर 1930 म नोबेल पुरस्कार ले सम्मानित करे गे रिहीस। उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू ह राष्ट्रीय विज्ञान दिवस के मउका म वैज्ञानिक मन ल बधाई दे हवय। त एती प्रदेश के मुख्यमंत्री ह घलो राष्ट्रीय विज्ञान दिवस के मउका म वैज्ञानिक मन ल अपन शुभकामना दे हवय। प्रदेश म कोरोना संक्रमण के मामला म सरलग सुधार होवत हे। ए बेरा प्रदेश के पॉजिटिविटी दर 0.94 प्रतिशत हवय। काली प्रदेश म कोरोना संक्रमण के 117 मामला आगू आए हे। ए बेरा 1705 मरीज मन के इलाज अस्पताल या होम आइसोलेशन म चलत हे। एती प्रदेश म कोरोना टीकाकरण के काम घलो चलत हे। अब तक प्रदेश म 3 करोड़ 89 लाख 11 हजार ले जादा टीका लगाए जा चुके हे। National Board of Examination in Medical Sciences नई दिल्ली ह रायपुर, कांकेर अउ सूरजपुर स्थित जिला अस्पताल मन ल 2 साल के पोस्ट एमबीबीएस डिप्लोमा पाठ्यक्रम बर मान्यता दे दे हे। ए जम्मो अस्पताल मन ल 5-5 साल बर ए कोर्स के अनुमति दे हे। रायपुर जिला अस्पताल ल एसो जनवरी ले दिसंबर 2026 तक बर डीएनबी के कुल छह सीट के मान्यता मिले हे, जेमा ले शिशु रोग के तीन, स्त्री के दू अउ फैमिली मेडिसिन के एक सीट शामिल हे। अइसने कांकेर जिला अस्पताल ल घलो दिसंबर 2026 तक बर नेत्र रोग म एक ठिन सीट के मान्यता दे गे हे। उहें, सूरजपुर जिला अस्पताल ल दिसंबर 2025 तक बर स्त्री अउ प्रसूति रोग म एक सीट के मान्यता दे गे हे। राष्ट्रीय कुष्ठ उन्मूलन कार्यक्रम के तहत प्रदेश म कुष्ठ रोगी मन के पहिचान अउ उंखर जांच बर कतकोन कार्यक्रम चलाए जात हे। ये अभियान म स्वास्थ्य विभाग के टीम ह घरोघर जाके कुष्ठ रोगी मन के पहिचान करत हे। राष्ट्रीय स्वास्थ्य मिशन के संचालक डॉक्टर प्रियंका शुक्ला ह बतइन कि चालू वित्तीय बछर म अब तक प्रदेश के जम्मो जिला मन म 2 करोड़ 20 लाख 20 हजार ले जादा लोगन मन के जांच करे गे हे, जेमा ले 2110 लोगन मन म कुष्ठ रोग के लक्षण मिले हे। जानबा के मुताबिक, प्रदेश के जम्मो जिला चिकित्सालय, सिविल अस्पताल, सामुदायिक अउ प्राथमिक स्वास्थ्य केंद्र मन म कुष्ठ रोगी मन के मुफत म जांच करे जात हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। आजादी के अमृत महोत्सव म आकाशवाणी समाचार डहार ले राष्ट्रीय स्तर में आयोजित करे जात प्रश्नोत्तरी के तहत आज के प्रश्न हे, तमिलनाडु के ओ स्वतंत्रता सेनानी के नाम बतावव, जउन मन स्वतंत्रता संग्राम म शामिल होए के इच्छुक युवा मन बर देशबंधु यूथ एसोसिएशन के शुरुआत करे रिहीन अउ 1932 म ब्रिटिश शासन के विरोध म शहीद हो गे रिहीन। श्रोता मन अपन उत्तर व्हाट्सएप नंबर 8826546262 या ईमेल आईडी amritmahotsav.quiz@prasarbharati.gov.in म भेज सकथे। ए प्रतियोगिता बर एक झिन भाग्यशाली प्रतिभागी ल विजेता के रूप म चुने जाही अउ काली के समाचार प्रभात म विजेता के नांव के घोषणा करे जाही। विजेता ल ई-प्रमाण पत्र घलो दे जाही। केंद्र सरकार ह हिट एंड रन मोटर वाहन दुर्घटना म मारे गे मनखे के परिवार वाले मन ल मुआवजा राशि 25,000 ले बढ़ा के 2 लाख रुपया कर दे हे। गंभीर रूप ले घायल ए मामला म अब मुआवजा 50,000 रुपया मिलही। केंद्रीय सड़क परिवहन अउ राजमार्ग मंत्रालय ह एक ठिन अधिसूचना म केहे हे कि ए योजना ल हिट एंड रन मोटर वाहन दुर्घटना योजना 2022 नाव दे गे हे। ए योजना एसो 1 अप्रैल ले लागू होही। बलौदाबाजार जिला के गिरौदपुरी धाम म 7 मार्च ले 3 दिन के गिरौदपुरी मेला होही। मेला के अध्यक्ष श्री विजय गुरु ह कोरोना संक्रमण ल देखत मेला म अवइया दर्शनार्थी मन ले कोरोना ले बचाव बर राखे गे जरूरी दिशा निर्देश के पालन करे के अपील करे हे। बइठका म लोक स्वास्थ्य यांत्रिकी मंत्री गुरु रुद्रकुमार ह मेला वाले जगह म पीये के पानी जइसन जरूरी सुविधा करे के निर्देश घलो दे हवय। 67वां सीनियर नेशनल बॉल बैडमिंटन चैंपियनशिप बर छत्तीसगढ़ के पुरुष अउ महिला टीम के घोषणा कर दे गे हे। ये प्रतियोगिता 2 मार्च ले 6 मार्च तक कर्नाटक के मुडबिद्री मंगलुरु म होही। छत्तीसगढ़ बॉल बैडमिंटन संघ के महासचिव ह बतइन कि महिला वर्ग के टीम ह पाछू साल ए प्रतियोगिता म कांस्य पदक जीते रिहीन। राज्यपाल अनुसुईया उइके ह काली रायपुर म भारत के जाने-माने गोंडवाना cup all India tennis tournament के शुभारंभ करिन। ए मौका म ओमन किहीन कि खिलाड़ी मन खेल भावना ले खेलंय। गोंडवाना कप के शुरुआत करीबन 85 साल पहिली 1937-38 म होए रिहीस। ए मौका म महापौर एजाज ढेबर ह किहीन कि रायपुर नगर निगम डहार ले पढ़इया स्कूली लइका मन बर आने-आने खेल मन के प्रशिक्षण शिविर मुफत म लगाए जाही। अब थोरकुन समाचार सार म। स्वतंत्रता संग्राम सेनानी बाबू छोटेलाल श्रीवास्तव के आज जयंती हरे। ए मौका म मुख्यमंत्री ह ओमन ल सुरता करत उंखर बड़का भूमिका के बारे म बतइन। रायपुर अधिवक्ता संघ के बैनर म आज वकील मन ह प्रदेश म अधिवक्ता सुरक्षा कानून लागू करे के मांग ल लेके राज्यपाल के नाव ज्ञापन सौंपिन। एंटी करप्शन ब्यूरो के टीम ह बेमेतरा जिला के अनुविभागीय कार्यालय साजा म पदस्थ एक झिन कर्मचारी ल 50,000 रुपया के रिश्वत लेवत पकड़े हे। जांजगीर चांपा जिला के बम्हनीडीह जनपद सीईओ अउ अधिकारी मन ल धमकी दे के मामला म पुलिस ह दू झिन लोगन मन ल गिरफ्तार करे हे। कोरिया जिला के खड़गवां विकासखंड म ए बेरा 20 ठिन हाथी के दल ह घूमत हवय। अउ जांजगीर चांपा जिला के शिवरीनारायण मेला म चाकूबाजी के घटना म एक झिन घायल मनखे के इलाज के दौरान मौत होगे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश के 6000 ले जादा प्राथमिक स्कूल मन म अवइया सत्र ले बालवाड़ी के संचालन करे जाही। डीएनबी कोर्स बर रायपुर, कांकेर अउ सूरजपुर स्थित जिला अस्पताल मन ल 2 साल के पोस्ट एमबीबीएस डिप्लोमा पाठ्यक्रम बर नई दिल्ली ले मान्यता मिल गे हे। अउ 67वां सीनियर नेशनल बॉल बैडमिंटन चैंपियनशिप बर छत्तीसगढ़ के पुरुष अउ महिला टीम के घोषणा कर दे गे हे। ए प्रतियोगिता 2 मार्च ले कर्नाटक म शुरू होही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।